सतगुरु हेलो सांभळियो, मैं पगां छतो पांगळियो, मारा सतगुरु हेलो सांभळियो। मैं रणवन में रुळ जातो, मैं रणवन में, मारे गुरु वचनों रो नातो। ए भली करी गुरु दाता, मने राख्या 84 में जाता। थे भली करी गुरु दाता। भूलां नहीं लाखां बातां, भूलां नहीं। मारे गुरु वचनां रा नाता। भली करी गुरु दाता मने। हाँ, मैं करम गळी में आयो, करमां रो कीट केवायो। मैं करम गळी में आयो, करमां रो। मैं कई कई जूण्यां पातो, मैं कई कई, मारे गुरु वचनां रो नातो। थे भली करी गुरु दाता, मने राख्या 84 में जाता। थे भली करी। भूलां नहीं लाखां बातां, भूलां नहीं। मारे गुरु वचनों रा नाता। हाँ, ए मोरी नदियां भारी, जामें बह गयो कई कई वारी। ए मोरी नदियां भारी, जामें बह गयो कई कई वारी। गयो गड़ींदा खातो, मैं गयो गड़ींदा, मारे गुरु वचनां रो नातो। थे भली करी गुरु दाता, मने राख्या 84 में जाता। थे भली करी। भूलां नहीं लाखां बातां, भूलां नहीं। मारे गुरु वचनां रा नाता। मारा सतगुरु सेन बताई, संत सिमरत राम सुध पाई। मारा सतगुरु सेन बताई, चरणां मांई रातो मातो, चरणां मांई रातो, मारे गुरु वचनां रो नातो। थे भली करी गुरु दाता, शीश राख्या 84 में जाता। थे भली करी गुरु दाता, मने राख्या 84 में जाता। बोलो सतगुरु जी महाराज की। ऐसे महात्मा कहे गुरुदेव री महिमा के थे भली करी गुरु दाता और म्हाने राख्या 84 में जाता। मैं 84 लाख जूणी में चल्या जाता। सज्जनों, जो प्राणी मानव जीवन रो अवसर पाई भक्ति साधन अंतर्मुख नहीं होवेलो, वो जीव सांसारिक विषय वासनाओं में, सांसारिक लोलुपता में रहेलो, अंत में, अंतोगत्वा वो जीव 84 लाख जूणी में जावेलो। हे गुरु महाराज, आप भलो करियो जो म्हाने 84 में जाता रोक लिया। जन दरिया हरि भक्ति की गुरु बताई बाट, भूला उजड़ जावता नरक पड़न के घाट। दरियाव जी महाराज के मैं भूल गया। किने भूल गया? भगवान ने भूल गया। और उजड़ ही जा रिया हा। नरक पड़ण की गांठ, नरक री तरफ यात्रा प्रारंभ ही, पर गुरुदेव भी यात्रा ने मोड़ दी और सच्चो मार्ग बता दियो। मैं आंख्यां छतो अंधेरो, आंख्यां होते हुए भी आंधो कुण है सज्जनो? दो प्रकारां वाणी में अंधा बताया है, एक प्रगट अंधो है और एक गुप्त अंधो है। प्रगट अंधो तो वो है जिने दिखे कोनी, वो प्रगट अंधो। और गुप्त अंधो कुण है? देखो, दो प्रकार री दृष्टि है, एक बाहरी दृष्टि और एक भीतरी दृष्टि, एक चरम दृष्टि और एक ज्ञान दृष्टि। जिरे दिल रे अंदर ज्ञान नहीं है, बिने भी वाणी में अंधो बतायो है। राघवदास जी महाराज सुख सारण जी महाराज रे गुरु हा, बेने आंख्यां दिखतो नहीं। तो कोई आयर पूछ्यो कि महाराज आप आंधो हो, आप अंधा हो? राघवदास जी महाराज कियो, मैं कांई, आंधा तो घणा है, आंधा हूं तो शहर भरिया है, गांव भरिया है। आंधो सब संसार, मोक्ष की बाट नहीं बूझे, राम इष्ट ने छोड़ पीर भोपा ने पूजे। आंधो सब संसार, ज्ञान निजरियां नहीं आवे, आंधो सब संसार उजड़ रस्ते जावे। तन आंधो राघव कह र मन आंधो नहीं होय, तीन लोक 14 भवन दिखे ज्ञान सूं मोय। आंधी तो ये दुनिया है जो राम जी महाराज रूपी इष्ट ने छोड़ पीर भोपों री पूजा करे है। आंधी तो ये दुनिया है जो सच्चाई रो मार्ग छोड़ दियो है और बुरे कर्म करे है। आंधी दुनिया है, तन आंधो राघो कह पर मन आंधो नहीं होय। तीन लोक 14 भवन दिखे ज्ञान सूं मोय। ज्ञान जिरी पास में है, बिने सब कुछ दिखे है। सूरदास जी महाराज विया हा, जो भगवान श्री कृष्ण रा भक्त विया हा। सूरदास जी भगवान कृष्ण रा कितना सुंदर पद लिखिया हवे। बेरा पद पढ़ने हूं भगवान कृष्ण रे प्रति प्रेम बढ़े। देखने में बे अंधा हा, ज्ञान बेरे अंदर हो। तो सज्जनो, अंधो है वो आंख होते हुए भी जिमें ज्ञान नहीं है। सज्जनो, ज्ञानहीन मानव कैसो है? आंख्यां होते हुए भी अंधो। जैसे एक कोई भाई हो अंधो, अपने मित्र रे घर गयो, रात्रि विश्राम करियो, प्रभात रवाने हो गयो, तो वो मित्र कियो कि अभी अंधारो है, अभी मत जाओ। वो के म्हारे तो अंधारो और भले सांदरो, मने दिखे कोनी। अरे थाने तो कोनी दिखे, पर थामे आयर कोई पड़ जाए, थे तो कोई में ही कोनी पड़ो, थामे कोई आयर पड़ जाए तो फिर यूं करो, आ लालटेन ले जाओ। लालटेन हूं मैं कांई करूं, मने दिखे कोनी। अरे थाने तो कोनी दिखे, थे दिख जाओ दूजोड़ा ने। इर वाते आ लालटेन ले जाओ। अब लालटेन ले गया। बीच रास्ता में एक आदमी आयर भिड़ियो, दोनों पड़िया नीचे। अरे वो बोले रे, मैं आंधो हूं जको तू ही आंधो है कांई, तने दिखे कोनी कांई? अरे मैं आंधो पर अंधारो है भाई, भूल में अपनी टक्कर हो गई। भूल में कैसे होगी? म्हारे पास में लालटेन है, म्हारे पास में लालटेन है, म्हारे पास में लालटेन है। अरे बे कियो, हुण तो परो, लालटेन तो है पर बुझियोड़ी है, लालटेन जगियोड़ी कोनी है। इने जोई लाणी लालटेन ने बजे। लालटेन जोयोड़ी नहीं है तो कांई काम री, लट्टू जोयोड़ो नहीं है तो कांई काम रो? के लट्टू है सा लट्टू है, जोयोड़ो नहीं है, खटको नहीं देवे, लट्टू रो कोई मतलब ही नहीं। तो ज्ञान दृष्टि नहीं है तो लट्टू ही है सज्जनो, और कांई है, फ्यूजियोड़ा लट्टू मान लो आप, ये फ्यूजियोड़ी मरकरी मान लो आप। ज्ञान नहीं है वो ऐसो है। आंख्यां छतो अंधारो और भूंडो हाल हमारो, कुण म्हाने राय बतातो, ये भक्ति रो पंथ कुण बतातो सज्जनो। म्हारे पगां छतो पांगलियो, पग हो तो भी मैं पांगलियो हो। कांई केसो जी? स्टाफ कह रिया है कि पगां छतो पांगलियो, पग और फिर भी पंगुल हो। क्यों? पग होते हुए भी वो पांगलो है जो संत गुरु रा दर्शन करने नहीं जावे, वो पग होते हुए भी पांगलो। पग है फिर भी पांगलो, अच्छी जगह नहीं जावे तो कांई काम। तो सज्जनो, कुण मने, मैं रण बन में रह जातो, गुरु वचनों रो नातो।